कि निर्दोषी माणस के लोगो कदे दोष लगाणा। ए रे बंजड़ भूमि हल खुद के फिरे, बैल भगाणा ना चाहिए। बंजड़ भूमि हल खुद के फिरे, बैल भगाणा ना चाहिए। ए निर्दोषी माणस के लोगो, निर्दोषी माणस के लोगो, अरे दोष लगाणा ना चाहिए। बंजड़ भूमि हल खुद के फिरे, बैल भगाणा ना चाहिए। बंजड़ भूमि हल खुद के फिरे, बैल भगाणा ना चाहिए। के निर्दोषी माणस के लोगो कदे दोष लगाणा ना चाहिए और बंजड़ भूमि हल खुद के फिर बैल भगाणा ना चाहिए। पहली बात में कवि ने बड़ी सुंदर बात लिखी है कि भाई वैतरा तो गांव में 100 बीघे का जमींदार कहलाता हो, छाती तान के चलता हो, लेकिन उसके घर में अगर टोटा आ जाए, फिर इस तै माड़ी बात नहीं हो सकती सजनों। के नहीं होणा चाहिए? ए रै 100 बीघे के जमींदार के, 100 बीघे के ओए जमींदार के घर में टोटा ना चाहिए। जाथर थोड़ा वजन घणा, इसा जबर भरोटा ना चाहिए। बिजनेस चाहे कैसा हो, अक्कल का मोटा ना चाहिए। भाइयां में लोगो, भाइयां में बोलण के खातर ओए माणस खोटा ना चाहिए। भाइयां में बोलण की खातर माणस खोटा ना चाहिए। तेरा मन बिगड़े के घर में लोगो, मन बिगड़े के घर में लोगो, दीप जलाणा ना चाहिए। मेरा बंजर भूमि हल खुद के फिरे, बैल भगाणा ना चाहिए। बंजर भूमि हल खुद के फिरे, बैल भगाणा ना चाहिए। दूसरी बात में, अच्छा रागणी समझ में आ री? एक बार हाथ उठा के बताओ दिखां। फिर नू सूने सूने क्यूँ बैठे हो तम? किमे लेते देते रह्या करो, म्हारा भी थोड़ा सा हौसला बढ़ जा, गोडे पकड़ पकड़ बैठे तम नू। कोन्या, हाँ। ओळा पड़ गया, ओळा, हाँ। ओहो। कोई बात ना, टोटा नफा आता रह्या करे। दान करना चाहिए अपनी जिंदगी में। दान करोगे जब ही किमे हाथ में आवैगा। नहीं के मंदिर में दे दो, गौशाला में दे दो, नहीं, कलाकारां ने दे दो। कलाकारां ने दे दिया, समझ लो पीपल में पाणी घाल दिया। हाँ, अर म्हारा राख लिया, समझ लियो फिर भाण बेटी का राख लिया, नू फिर चैन भी नहीं मिलेगी। सुनिए दूसरी बात में और के लिख्या। ए रे जेठ साढ़ में, रे जेठ साढ़ में बोवे बाजरा, अल में फाळा ना चाहिए। ए मिर्च तमाखू जीरे में कदे पाणी घाटा ना चाहिए। तेरे ब्याह शादी का काम करे ते लक्कड़ आडा ना चाहिए। अपनी बेटी की लोगो लाडो की इज्जत के खातर अपने ते ठाडा ना चाहिए। तेरे लाडो की इज्जत के खातर अपने ते ठाडा ना चाहिए। तेरे लेण देण के कागज ने रे, लेण देण के कागज ने कदे जलाणा ना चाहिए। बोले बंजर भूमि हल खुद के फेरे, बैल भगाणा ना चाहिए। बोले बंजर भूमि हल खुद के ना चाहिए। एक मिनट। हाँ जी, फिर मैं लो, 100 रुपए से सम्मान करते हैं, ताली बजा दो। आज हम तो तन्ने ही धर्मेंद्र समझ ल्यांगा। हाँ, किमे सीखियो इसते। और कोई बात हो ना हो, 100 रुपए से सम्मान किया है रागणी में। अर भाई जो एक रागणी समझ में आगी, फेर समझ लो सारे सारा के समझ में आगी। ताली बजा दो एक बार। बहुत बहुत धन्यवाद करना चाहूंगी। तीसरी बात में और के लिख्या है, सुनो। आदमी अपने मन में स्याणा बणेगा कि भाई अगर सामने वाले के घर में 1 लाख की झोटी बांध रखी है घर में, तो फिर तड़के ही 1.5 लाख की लेके आऊंगा। वाह। चाहे मेरी सासू दूध ही ना देती हो, लेकिन लेके जरूर आऊंगा। बताए सजनों, कुछ एक काम होते हैं, होड़ नहीं करनी चाहिए। जैसा इंसान का समय होता है, समय के अनुसार ढल जाना चाहिए। सही बात है। और ये विधायक इंद्राज गुर्जर जी के ताऊ जी हैं, एक्स बीडीओ साहब कैलाश चंद गुर्जर, ये 500 रुपए का इनाम देते हैं। कैलाश जी को बहुत बहुत धन्यवाद, ताऊ जी को बहुत बहुत धन्यवाद। किसी की होड़ नहीं करनी चाहिए। जैसा इंसान का समय चालता रहे, वैसा इंसान को करके खाणा चाहिए कि कर्मां के अनुसार मनुष्य तनै सुख दुख सहना चाहिए और समय बड़ा बलवान, समय तै डर के रहना चाहिए। क्यों डर के रहना चाहिए? क्योंकि पांचों पांडव बलशाली थे, दुनिया में धूम मचा दी। चाचा ताऊ के छोरे थे, आपस में घणी खिंचा दी। कुरुक्षेत्र का युद्ध करा, गीता की नीम धरा दी, और फिर गदा कूण में धरी रही जब नंगी बहू नचा दी। नचा दी। यो सब क्याहें तै ठाडा सै, ठाडे तै ना फैणा चाहिए, और समय बड़ा बलवान, समय तै डर के रहना चाहिए। इंसान नै समय में ढल जाना चाहिए। तीसरी बात में के लिख्या है? यो कुणबा देखे बाट दूध की, कुणबा देखे बाट दूध की, ऐसी कड़वी झोटी ना ना चाहिए। लड़े अखाड़े में कुश्ती फिर नरम लंगोटी ना चाहिए। रे जंगल में हाली पाली की बिन चुपड़ी रोटी ना चाहिए। और कद का बेशक, कद का बेशक हो छोटा पर इज्जत छोटी ना चाहिए। कद का बेशक हो छोटा पर इज्जत छोटी ना चाहिए। ये बीर भाग जा बड़े घरां की। ये बीर भाग जा बड़े घरां की। मर्द भगाणा ना चाहिए। ये बंजर धरती हल खुद के फेरे, बैल भगाणा ना चाहिए। हल खुद के फेरे, बैल भगाणा ना चाहिए। अरे पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढे मुझे प्यार हंसते हंसते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढे मुझे प्यार हंसते हंसते। लाओ म्हारे बस्ते, हमें करते। आखिरी बात में कवि ने बड़ी सुंदर बात लिखी है, सोच समझ कर लिखी है कि भाई, गांव में एक ऐसा आदमी हो जिसने सदा इज्जत का खाया हो, भाईचारे में बड़ा मान सम्मान कमाया हो, उसके घर में एक ऐसी औरत आ जाए जो सुबह उठते ही कलेश, सोते भी कलेश, बोलते भी, वो कह्या करे ना, बिटोड़ा मां उपला ही निकले। हाँ, बनी बनाई इज्जत कई सालों की 1 मिनट में बर्बाद कर देती है। वाह। ऐसी औरत घर में नहीं होनी चाहिए। के होना चाहिए, के नहीं होना चाहिए, सुनेंगे। भाई इज्जत बंद माणस के घर में, इज्जत बंद माणस के घर में तेरह ताली ना चाहिए। बाहर की बेशक हो काली पर पेट की काली ना चाहिए। आई बीर नै, नई बीर नै 1.5 बरस तक देणी ताली ना चाहिए। लाड करे वे नै पुचकारे फिर देणी गाली ना चाहिए। जे लाड करे वे नै पुचकारे, देणी गाली ना चाहिए। श्री हीरा लाल के भरी सभा में, हीरा लाल के भरी सभा में कदे गंदा गाणा ना चाहिए। बंजर धरती हल खुद के फेरे, बैल भगाणा ना चाहिए। बंजर भूमि हल खुद के फेरे, बैल भगाणा ना